आ, घूघरिया, म्हारे तो घूघरिया बंध रिया बेटा। क्यां बापूजी? अरे सियाळो आ गयो नी तो। तो बापूजी, सियाळे में तो घूघरिया झड़सी कई बूढ़ियां का, कईयां का पैकेट बोलसी? म्हारा तेरे ना, मेरा को बोले नी बेटा। हाँ। अरे थारो तो बापूजी कोई कोनी, हूँ तो कईयां की बात करूँ। हाँ, मेरो तो सोची ना ना, हूँ तो गूंद के लाडू पर बैठ्यो हूँ। अब आएगा मजा। गूंद रा लाडू? हाँ बेटा, मने गूंद का लाडू करके दो बे। हाँ, करां, करां बापूजी। बेटा, तेरा बोलण का तरीका मने लागे लाडुआं में टाइम लागे भाई। हाँ? हाँ, महीनो 20 दिन तो लाग जाई बापूजी। अरे गंदी औलाद, अरे चांदी का लाडू को मांग्या नी, महीना 20 दिन लाग जाई, अभी करके दो मने तो। हाँ। हाँ, देखूं बापूजी। अरे के बाप को सिर देखे, अर देखे तो ओ पड़्यो ले, देख ले, पर लाडू अभी करके दो मने। हाँ। अरे पैसा देखूं मैं कीं पड़िया है तो बाने लेर जाऊं, सामान लेर आऊं, पछे कर दूं थाने गूंद रा लाडू। हाँ, फुर्ती कर बेटा, फुर्ती कर। हाँ। हाँ, लाडू खाऊं भाई गूंद का सियाळा में। आहा। एक 500 को नोट दे। अभी गूंद का लाडू करो, बे पूरा लाग ही कोनी के फेर बे करो। बे किसा? आंगे बारे आरा। दिमाग खराब है के तेरो? तू एक 500 को नोट दे, सामान लेर आऊं। दिमाग मेरो खराब कोनी, दिमाग थाणो खराब है। क्यों आ बूढ़े हाडा पर खर्चो करो? हूँ थाने सही कह रही हूँ, ठंड बहुत है, घी र गूंद से खराब ही जाणा है। तू एक 500 को नोट दे दे। दे दे, दे फटाफट। अरे सीधा जा। सामान लाऊं तो लाडुआं रो। हाँ, के के सामान लावे है? गूंद, घी, सिंगोड़े को आटो, देसण, खांड, काली मिर्च। और बाकी? बाकी भळे के, इत्ते में ही बणे गूंद का लाडू तो। बण गई रे, इसा ही लाडू बणी पछे। बेटा, ओ सामान चाहिए। और देख, 1 किलो गूंद, आधी किलो सिंगोड़ा को आटो, 1 पाव खसखस, 1 किलो बादाम, 1 किलो काजू, 1 किलो अखरोट गिरी, 50 ग्राम काली मिर्च, 2 किलो घी चोखोड़ो, आ 2.5 किलो देसण खांड और 50 ग्राम केसर। ओ लेगा बेटा, जद बणी चोखा लाडू। हाँ। काजू, बादाम, केसर, अखरोट। अरे आने किसा गूंद खाणा है? ए तो चटोकड़ा है। हाँ बापूजी, ए तो जीभ रा स्वाद है खाली। हाँ तो बेटा, जीभ का स्वाद ही तो चाहिए, जणी लाडू खाजे। और जे जीभ ने स्वाद नी लागे नी, तो बेटा पेट फाड़ फाड़ के बे लाडू दगड़ सा सीधा मां भले ही धरो, गळा ऊं नीचे तो को उतरे नी। हाँ। बापूजी, मेरे कन इतो सांच कोनी, मेरे कन तो 500 रो नोट एक है। अरे ओ ई मेरो है। हाँ, को तो गूंद सेक दूं, नहीं जण अगली बुलाऊं पाछो। अब आएगा मजा। बेटा, ई आंगली और अंगूठे पर थूक लगा। हाँ, हाँ। और 500 का नोट का खूणा पर इयां, इयां कर बेटा। कर। कर, कर। समझ रहे है नी? हूँ तो लाडू खाऊं और ए माल का ही खाऊं। जण अड्डी को तो। हाँ बापूजी, सांझ हुई जण देखां। अब आएगा मजा। श्याणो, थाने व्हाट्सएप पर अभी एक नाम भेजो, वो लिपस्टिक रो है, बस सागी लिपस्टिक सागी कंपनी, जार परदेसी लियो और 1000 रुपया ले जाया। 1000 रुपया लागे? ए, 1000 कोनी लागे, 999 लागी, पर थे 1000 ले जाया। हाँ, ठीक है, अभी लाओ। हाँ। बापूजी बाहर गया लागे। हाँ, हाँ, तो पक्की चालांला पिज्जा खावण ने। अरे हाँ, ये पक्की चालां, तू पिज्जा, बर्गर तने भावे ज्यां खा ले। हाँ, ठीक है। आ, बीनणी बेटा, इना आई बेटा। आगी दिखे बुद्धि चांके सिर, जणी शब्दां में फर्क आयो है। अरे, बूढ़िया यां माने कोनी, आने परचा देणा पड़े। आई बापूजी। हाँ। आ बीनणी बेटा, मैं या कहूँ के हूँ तो गूंद रा लाडू खाऊं और ए माल रा ही खाऊं। देख ले भले। थोड़ी देर बाद। हाँ, कितना पैसा मिल जी सोनी जी का? ए सगली चिड्डा डोरी काट कूट के बाबूजी 18,500 जने। इयां क्या करो सोनी जी, थोड़ा सवळ लगाओ यार, हाँ? और देखो जेडीजे ज्वेलर्स सुजानगढ़, म्हारे सेठां को स्पष्ट केवड़ो है, चाहे सामान लेवो, चाहे सामान देवो, भाव एकदम सही लगाना है। हाँ ले, आ बात तो है ही, जणी तो अड़ा धड़ा जेडीजे में बड़ा, हाँ? करो, करो भाई, करो। ओ काई करो बापूजी? थारी बीनणी को गहणो सलटाओ। अब काई करां बेटा, गोंद रा लाडू भाई इतना ही महंगा है। अरे लाडुआं खातर थे मारो गेणो बेचो। टेकी नी फोर गेड़ी है तो ठेठ पीरे ताई गेणो फेंकती जाएगी। बाळूं थोबो बाळण जोगो। मारो गेणो, मारो गेणो। क्यों पीरूं लाई है मारो गेणो? मैं घाल्यो? अरे मेरी चीज सोनी जी, अब हूँ ईने बेचूं तो भाई के गलत है मायने, मने बताया थे। ना बाबूजी, गलत तो कोनी, बाकी यां लाडुआं खातर घर को गहनो बेचनो भी तो सही कोनी। हाँ। सोनी जी, हूँ कमावतो नी, जणी ईने ओ मकान करार दियो। ओ कह्यो, बापूजी, ऊपर एक माळियो भळे करा दियो। ईने वो माळियो करवार दियो। फिर एक दिन बेटो आयो, बापूजी, सोना का भाव सावळ है, तो थारी बीनणी ने की थोड़ो घणो गहणो करवा दियो, आपणे की इन्वेस्टमेंट हो जैसी। इंगी लुगावड़ी ने वो गहणो करार दियो। अर आज हूँ बूढ़ो हो गयो, कमा को सकूं नी, जणा बाबू साहब मारे लाडू मांगते ही क्या, माकन तो सांझ कोनी। मैं ईने इतनी चीजां करार दे सोनी जी, पर ओ मने लाडू को करार दे सके नी। क्यों? क्योंकि कने सांझ कोनी। अर लुगावड़ी खातर 999.99 रुपया की बा होटल आली ले रहा है, तो कने सांझ है। पर बापूजी लाडू मांगे जदी कने सांझ कोनी। लुगावड़ी ने हर तीजा दिन बड़ा पिज्जा क्लब के मायने लेके जावे, जदी कने सांझ है। पर बापूजी लाडू मांगे जदी कने सांझ कोनी। अब भाई कोनी तो कोनी सांझ। बाकी ओ डैण कोई बिना लाडू थोड़ी रही सोनी जी। कमाई आले टाइम मारा वो इन्वेस्टमेंट करेड़ो है। अब वो काम में लेऊं तो मैं के गलत है? फेर तो गलत कोनी बाबूजी। हाँ, दो तीन सर्दी तो मारी गहणा के मैं निकल जाई सोनी जी, और फेर सलटा दूं वो मकानड़ो, गूंद रा लाडू तो हर साल ही खाऊं। मकान गहणो से लाडुआं में जाता रही। ल्याओ बाळो केवे जिको सामान, आन तो करके द्यां गूंद का लाडू। देवो बा लिस्ट देवो, लाडू को सामान ले आऊं। ए सोनी जी, मन लागे डरता कोगो जी धोखा। अरे कोई डरता कोगो जी तो को धोखा ने। जण तो रहण दिया, लाडू मने आवे करना, मैं कन तो को सांझ भी है। ना, ना बापूजी। हाँ, एकदम मन नूं खड़ाओ नी, तो ही ले लाडी। हाँ, हाँ, एकदम मन नूं बापूजी। का थारे बाप की सोगन है? थारी सोगन बापूजी। हाँ, तो ले जा पहला पर्ची, ला, ले जा। ला। हाँ, ठीक है भाई सोनी जी, माफ करया भाई, फोड़ा घाल दिया थाने दिखाना काम का, मजूरी बट्टो की होई कोनी थोड़ा। अरे ना ना बाबूजी, कोई दिक्कत कोनी। सेठां के मुन्नी मांगे तो ओई काम है, जो दे उसका ही भला, जो ना दे उसका ही भला, जो ले उसका ही भला, जो ना ले उसका ही भला। कोई दिक्कत कोनी बाबूजी, थे थारो ओ गेनो रखो, ओ मैं मारे कांटो लियो। ठीक है बाबूजी, राम राम। हाँ, राम राम जी, राम राम। ल्यो बापूजी, ओ गहणो दे दो, मैं रख दूं। के पाछी बोली बीनणी है? कूं ले आओ बाबूजी, ओ गहणो दे दियो, माया रख दूं। हाँ, फूटरी घणी तो माया रख दी। माया मेरे कने जगह है लाडी, हूँ रख लेस्यूं। इने बिने जाओ जने माऊं ले जिया और आर पाछो बुला दिया। चलो। ए बीनणी। हाँ। ए बीनणी बेटा, मैं यां कहूँ के हूँ तो गूंद रा लाडू खाऊं, अरे माल का ही खाऊं, कहो नी तने। ओ ले, ले जा, ले जा, ले जा। हाँ बेटा, मायता जबेलरिया का भूखा को वे नी। मायता ने तो बुढ़ापा का मायने मांगे जिकी चीज मिल जाए नी, तो बांगे तो चारां कानी सोनो ही सोनो है। ले। धन दौलत को लोभ नहीं रे, होवे बुढ़ापो ऐड़ी अवस्था, बिन मांगे थे दे न सको तो, मांगण पर तो देवो व्यवस्था। घर में मायत भाग है थारा, सेवा थे आंगी रोज करो। जे बैठ्या थे छाव में आंगी, फिर थे भाईड़ो मौज करो, फिर थे भाईड़ो मौज करो।